नमस्कार बंधुरा जेनिस रॉयर किचेने आपनादेर सकलके स्वागत जानाई। आज आमी आपनादेर संगे शेयर करब बोले खूब सुस्वादु एकटी रेसिपि निये चले एसेछि। धनेपाता बाटा दिये शिमेर झाल। आपनारा भिडियोटा देखुन। यदि भिडियोटा आपनादेर भालो लेगे थाके लाइक करे देबेन और यदि आमार चैनेले आपनारा नतुन बंधु हये थाकेन ताहले चैनलटिके सबस्क्राइब करे बेल आइकन अवश्यई प्रेस करे देबेन जाते जखोनी आमी कोनो नतुन रेसिपिर आपडेट देब तार नोटिफिकेशन सबचेये प्रथमे आपनादेर काछे चले जाबे। ताहले चलुन शुरू करा जाक। धनेपाता बाटा दिए शिमेर झाल बानानोर जोन्नो आमी इंडाक्शने कड़ाई बसिए दिएछि। कड़ाईते दिए देब परिमाण मतन सर्षेर तेल। तेल गरम हो गेछे आमी फोड़नेर जोन्नो देब एकटा शुकनो लंका कालो जिरे और शुकनो लंका भेजे नेब। फोड़न भाजा हो गेछे दिए देब थेतो करे नेওয়া रसुन। रसुनटा काँचा गन्ध चले जाওয়া अब्दि भेजे नेब। रसुनेर काँचा गन्ध चले गेछे और रसुनटा भाजा भाजा हो गेछे। आमी दिए देब शिम। शिमगुलोके आमी दु टुकरो करे केटे निয়েছি। शिम नेड़े चेड़े निये भालो मतन भेजे नेब। जतक्षण शिम भाजा होच्छे ततक्षणे आमी एकटा मशलार पेस्ट तैरी करे नेब। मिक्सार ग्राइंडिंग जारेर मध्य नेब बेश किछुटा धनेपाता और 7टा काँचा लंका। अपरदिके शिमटा भाजा होते होते आमी गुड़ो मशलागुलो एक एक करे दिए देब। स्वाद अनुसारे लवण, हाफ टीस्पून हलुद गुड़ो, हाफ टीस्पून लंका गुड़ो। गुड़ो मशलार संगे शिम भेजे नेब। गुड़ो मशलागुलो जाते ना पुड़े जाए तार जोन्नो अल्प एकटू गरम जल दिए शिम भाजबो। शिम भाजा हो गेছে और शिम থেকে তেলও ছেড়ে গেছে। এই পর্যায়ে আমি দিয়ে দেব পেস্ট করে নেওয়া মশলা। শিমের সঙ্গে বাটা মশলা মিশিয়ে দিয়ে দেব স্বাদ অনুসারে চিনি। কড়াই কভার করে দেব। कवर खुले देखे नेब। शिमेर झाल अलमोस्ट डान। आरो एकटू शिम नेड़े चेड़े शुकनो करे नेब। शिम सुसेদ্ধ হয়ে গেছে আর তেল ছেড়ে দিয়ে গা মাখা হয়ে গেছে। এর থেকে বেশি শুকনো আমি করব না। এই সময় আমি ইন্ডাকশন অফ করে কড়াই কভার করে কিছুক্ষণ রাখার পর ধনেপাতা বাটা দিয়ে শিমের ঝাল আমি প্লেট করব। আপনারা ভিডিওটা দেখুন যেভাবে আমি সুস্বাদু ধনেপাতা বাটা দিয়ে শিমের ঝাল আপনাদের রান্না করে দেখালাম ঠিক একইভাবে একবার এই রান্নাটা বাড়িতে করে খেয়ে দেখুন আপনাদের অসাধারণ লাগবে। এই রকম নানা ধরনের রেসিপির জন্য আপনারা আমার চ্যানেলের সঙ্গে যুক্ত থাকুন আর আগের ভিডিওটি দেখার জন্য ডান দিকে থাম্বনেলে ক্লিক করুন।